नहीं होय। सदा शिव भोले भोलेनाथ। राम राम, जय जोहार संगवारी हो। मैं आप मन के नंद कुमार, बहुत बहुत स्वागत है आज के ब्लॉग में। आज हरे कमरछठ, तो आज संगवारी हो लाई वाई, चना वना अउ बहुत सारा चीज है जेकर से पूजा अर्चना होही। तो आवो संगवारी हो, अभी पतरी देला है, आप मन ला दिखा देथों। अभी चलत हे हल षष्ठी के पूजा। चाचा मन के घर तरफ जम्मो महतारी मन आए हुए हे अउ नोनी मन भी हे। और ये जगह सगरी मैया के कथा। संगवारी हो, चलत हे हल षष्ठी मैया के पूजा अर्चना, चाची मन सब झन करत हे। अउ मैया, मैया जय हल षष्ठी मैया, मनवांछित फलदायनी, मनवांछित फलदायनी, महिमा अधिकायनी। तीन देवी की पूजा कीनी, कृष्ण यहो पाई, मैया कृष्ण यहो पाई। सहित उधार द्रौपदी, सहित उधार द्रौपदी, नष्ट पुत्र पाई। हल षष्ठी मैया, व्रत प्रभाव से चंद्र वंश ने। मनवान व्रत कीन्ही, मनवान व्रत कीन्ही, माया संग जाई, मैया महिष कही जाई। तब पूजा प्रभाव से, तब पूजा प्रभाव से मृत्यु पुत्र पाई। ओम जय हल षष्ठी मैया। धन धन संपत्ति है, धन धन संपत्ति है। मनवांछित फलदायनी, मनवांछित फलदायनी, महिमा अधिकाई। ओम जय हल षष्ठी मैया, ओम जय हल षष्ठी मैया। त संगवारी हो, ये जगह चाची मन, काकी मन सब झन घूमत हवे। हल षष्ठी मैया के पूजा करके सगरी जो बनाए गे हे, ओमे बाबा भोलेनाथ, शंकर भगवान, सदानंद, गजानंद महाराज सब झन हे, अउ ओकर पूजा अर्चना करे के बाद भ्रमण करत हे। कथा सुने के बाद आरती करिस, अउ अंतिम में भ्रमण करथे, अउ भ्रमण कर करके छह भांवर घूम करके फूल, ओकर साथ पसेर चाउर, त ऐसे कुछ कुछ चढ़ाथे ओमन ह, पीला चावल भी चढ़ाथे कोई कोई, और चढ़ा करके भगवान से अपन छोटे से पुत्र और पुत्री यानी कि अपन बेटी बेटा बर आशीर्वाद मांगथे कि माता जी सदा आप, जैसे आपके जल भरे हे वैसे आपके आशीर्वाद बनाए रखे। पूछा कि हे प्रभु, आप हमें पुत्र से संबंधित, पुत्र की कामनाओं से पुत्र प्राप्त है। और हे श्री कृष्ण जी, तब श्री कृष्ण जी राजा युधिष्ठिर से कहने लगे, दूसरा व्रत नहीं है। और हे महाराज, यह व्रत कब और तोला करे लगही पूजा उपास किथे, त किथे भादो महीना के छठ के दिन हल षष्ठी के पूजा करना है माँ। अब जैसे 5 साल आज पुर गे हे, त वो पुत्र ला के वो खीर पूड़ी मस्त बना रहा है, अउ बना के किथे नहा धो के आहूँ तब खाहूँ, ऐसे किके घर से नदी नहाए चल देथे। अब त आगू के जमाना में कपाट नहीं होय, अउ माता हल षष्ठी के कृपा रही, त तोर कोख ला बहुरा दीनी। अब विधि विधान ला पूछ लेथे, बमनी रहते महाराज जी ला, अब पूछ के आगे, अब सदा शिव भोले भोलेनाथ महादेव अर्धांगी तारा। ओम हर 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 महादेव। एकानंद चतुरानंद पंचानंद राजे, स्वामी पंचानंद राजे। हंसासन गरुड़ासन, हंसासन गरुड़ासन विश्वा तो संगवारी हो, ब्लॉग बनाना इतना ज़्यादा मुश्किल हो चुके हे कि काला बतावे संगवारी हो। गाँव वाले मन तो बिकट कैसे नहीं से, अब 10 उंगली में से दू चार उंगली जेला मैं खुश कर पाथंव। बाकी मन तो बहुत आदमी मोर ब्लॉग से दुखी हो जाथे, तो चाहूँ आप मन से माफ़ी चाहूँ अगर कोई त्रुटि होथे मोर से, तो आप मन संगवारी हो देखो, लाइक करो, शेयर करो। ऐसे कहे बर एकदम दुखी लगथे, पर बोले के इच्छा नहीं होय संगवारी हो, बहुत ज़्यादा मन दुख चुके हे एकदम, बताए जा नहीं सके। बहुत आदमी ऐसे संगवारी एकदम ऐसे ऐसे शब्द बोलथे कि एकदम दिल तक चोट पहुँचथे। पर का करों संगवारी हो, ब्लॉगिंग करना मोर काम हे, मैं करत हूँ अपन काम। राम राम।